Harihi Om. Shri Gurubhyo Namaha. These slokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Shloka 5. People started to speak bad about you because you did nothing, even after the Brahmin had lost 8 sons. At that time, Arjuna came to Dwaraka on a friendly visit. When he heard the Brahmin crying over the loss of his 9th son, he was deeply moved. Arjuna then took a vow to bring back the child, and if he failed, he said he would burn himself in fire. பிராமணர் தனது 8 புதல்வர்களை இழந்த பின்னரும் நீ செய்யாததால் மக்கள் உன்னை பற்றி தவறாக பேசத் தொடங்கினர். அப்போது அர்ஜுனன் ஒரு சிநேகபூர்வமான விஜயமாக துவாரகைக்கு வந்தான். தனது 9வது மகனை இழந்ததால் பிராமணர் அழுவதை கேட்டதும் அர்ஜுனன் மிகவும் நெகிழ்ச்சி அடைந்தான். பின்னர் அர்ஜுனன் குழந்தையை திரும்ப கொண்டு வருவதாக சபதம் செய்தான். அதில் தோல்வியுற்றால் தன்னைத்தானே நெருப்பில் எரித்துக் கொள்வேன் என்று കൂറിനാൻ. ബ്രാഹ്മണന് 8 ആൺമക്കൾ നഷ്ടപ്പെട്ടിട്ടും നീ ഒന്നും ചെയ്തില്ല എന്ന കാരണത്താൽ ആളുകൾ നിന്നെ ചീത്ത പറയുവാൻ തുടങ്ങി. ആ സമയത്ത് അർജുനൻ ഒരു സൗഹൃദ സന്ദർശനത്തിനായി ദ്വാരകയിലെത്തി. തന്റെ 9ാമത്തെ മകനെ നഷ്ടപ്പെട്ടതിൽ ബ്രാഹ്മണൻ കരയുന്നത് കേട്ടപ്പോൾ അവൻ വളരെയധികം വികാരാധീനനായി. കുട്ടിയെ തിരികെ കൊണ്ടുവരാമെന്ന് അർജുനൻ ഒരു പ്രതിജ്ഞയെടുത്തു. പരാജയപ്പെട്ടാൽ താൻ തീയിൽ ചാടി മരിക്കുമെന്ന് പറഞ്ഞു. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 88 ശ്ലോക 5. നഷ്ട അഷ്ട അസ്യ പുത്രാഃ നഷ്ട അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ നഷ്ട അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ നഷ്ട അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനഃ അപി തവ തു പുനരപി തവ തു പുനരപി തവ തു പുനരപി തവ തു ഉപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ ഉപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ ഉപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ സ്പഷ്ടഃ ജാതഃ ജനാനാം അഥ സ്പഷ്ടഃ ജാതഃ ജനാനാം അഥ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തത് അവസരേ ദ്വാരകാം ആപ പാർത്ഥഃ തത് അവസരേ ദ്വാരകാം ആപ പാർത്ഥഃ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ നഷ്ടാ അഷ്ടാസ്യ പുത്രാഃ പുനരപി തവ തൂപേക്ഷയാ കഷ്ടവാദഃ സ്പഷ്ടോ ജാതോ ജനാനാമഥ തദവസരേ ദ്വാരകാമാപ പാർത്ഥഃ
मैत्र्या तत्र उषितः असौ, मैत्र्या तत्र उषितः असौ, मैत्र्या तत्रोषितोऽसौ, मैत्र्या तत्रोषितोऽसौ, मैत्र्या तत्रोषितोऽसौ। नवमसुतमृतौ, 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 विप्रवर्यप्ररोदम्, विप्रवर्यप्ररोदम्, विप्रवर्यप्ररोदम्। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्। श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञां, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञां, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञाम्। अनुपहृतसुतः, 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 सन्निवेक्ष्ये कृशानुम्, सन्निवेक्ष्ये कृशानुम्, सन्निवेक्ष्ये कृशानुम्। श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपगृहसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतस्मृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। नष्टा अष्टास्य पुत्राः पुनरपि तव तूपेक्षया कष्टवादः, स्पष्टो जातो जनानामथ तदवसरे द्वारकामापपार्थः। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। नष्टा अष्टास्य पुत्राः पुनरपि तव तूपेक्षया कष्टवादः, स्पष्टो जातो जनानामथ तदवसरे द्वारकामापपार्थः। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। नष्टा अष्टास्य पुत्राः पुनरपि तव तूपेक्षया कष्टवादः, स्पष्टो जातो जनानामथ तदवसरे द्वारकामापपार्थः। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। नष्टाष्टास्य पुत्राः पुनरपि तव तूपेक्षया कष्टवादः, स्पष्टो जातो जनानामथ तदवसरे द्वारकामापपार्थः। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ, विप्रवर्यप्ररोदम्, श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्। नष्टाष्टास्य पुत्राः पुनरपि तव तूपेक्षया कष्टवादः, स्पष्टो जातो जनानामथ तदवसरे द्वारकामापपार्थः। मैत्र्या तत्रोषितोऽसौ, नवमसुतमृतौ,
विप्रवर्यप्ररोदम् श्रुत्वा चक्रे प्रतिज्ञामनुपहृतसुतः सन्निवेक्ष्ये कृशानुम्